बसो रे हनुमान। देखेलो हनुमान। आवता रे देखलेना। काई केरो सरे होना। देखेलो भगवान रा। मारुती राया सूक्ष्म रूप लेलो। हा। बारक्याशे रुपेर माई महाराज ओ देवीन कोण नाको फेका दिनो ले जातानी डिल्ले पर सेंदूर। चोपडी दो। जना वो टाइमेन। काय जावा? देवी बोले लाग। हा। दही, दूध, हवा। पेढा। जना वो टाइमेन कुलाय। देवी बोले ना करतानी लोक घाबर गया, जेतानी कोनी बोली देवी। हा। जो भक्त छ, जको। वो जाणो केलागो भान, बाकी जर आए तो पूरी आंधळे हे जाय केलागो मंदिर। हा। भक्त छ, पुजारी छ, निवत बोना दाढी लताणी, देवाळो दही, दूध। दरवाजा माईती लेगो कुणसे दरवाजा माईती, कुणसे दरवाजा माईती निकळो जको। प्रेम ठलाय। नगरी मा जाओ कसे रोता। नगरी मा जाओ कसे रोता। जाओ। भेटो भेटो मारुती ओना देखारो वाजा। भेटो भेटो मारुती काई देखारो वाजा। राजा। बळी दे सारू दोईन लायचा वाजा, वाजा। बळी दे सारू दोईन लारे वाजा। बोला, बोला। बोला, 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 बोला। दोई भाईन वाजा वजाताणी लेताणी चले आवर महाराजा काई काई वर आडा आवाजू। हा। आज देवी केलागो माईतीच बोलरी छ। हा। असे महाराज आई रावण मै रावण खुश रे छ, खुश जा। रे छ। हाई भजन सामळताणी विनायक किशन राठोड, हा। रेवाळो केरवाडी। हा, वा, वा। ओर समुती 501 रुपयार पारितोषिक आवच, धन्यवाद। धन्यवाद। ओ दिन 1000 श्री सेवालाल महाराज आणि 1000 रिसोद बाळगू सेवालाल महाराज की जय। वाजा वाजा रोजा मारुती देखा रोजा। वाजा वाजा रोजा मारुती देखा रोजा। नगरी मा वाजा कसेरो वाजा रोजा। नगरी मा वाजा कसेरो वाजा रोजा। आहा। दही दुधेरो नी वादा मांगा रोजा, वादा वाजा रोजा। दही दुधेरो नी वादा मांगा रोजा, कसेरो वाजा रोजा। मारुती राया अवतार ले मेलो तो कसेरो वाजा रोजा। मारो ब्रह्मचारी अवतार ले मेलो कसेरो वाजा रोजा। बोला, बोला, बोला। और सारू? हा। वाजा वजाते वजाते लाथानी दरवाजेर मुंडा। काय करा? दोई भाईन माई धकल दिने। हा। हा। जना वो टाइमेन काई हे जावा। मारुती राय पुटे लार लेलो। हा। विचार महाराजन। हवा। काय करू तुझं? पूछगो। हवा। अब केलागो जेन मन बलि देन लाय छो। जल्दी लाव। जल्दी लाव, पण एक एकेन लाव, एक एकेन लाव। गामेवाळ रेताणी केलागो, आंधळे हे जाय केलागो, भक्तेन रेताणी केलागो, ए पुजारी, हा। तारो काम छ केलागो, लेजान माई छोडेरो। राम हा। आणि लक्ष्मणेन दोईन ले जाताणी, एक कोणा ले जाताणी, वो मारुती राया कन, मारुती राया कन कोनी? देवी। ओर अवतार देवी कन ले जाताणी, देवी अवतार ले लेताणी बेटी पण मारुती राया रोच। दोईन कन लेलदो। अन अब को हेरोच काई न करताणी गामेवाळा देखे करता तरपाड रे जना। पुजारी रेताणी केलागो, तुम कोई मत जाओ केलागो, मन आज्ञा छ केलागो, कुकर रे तो देखेन केलागो। हा। माई देखले ताणी पुटे लार बसार मेलो, लंकारो रूप लिदो, लंका बाळेन आतो जना। वसो वंदुन देखायो, वन वसो देखायो। अब कुणा छ जको के दे माना। ए दिला। तारो कुणा छ जको के दे माना। देवी केला दोई भाईन कन लेताणी। अब तारो कुण छ जको मन के दे केलागो, मन जा। केलागो, अब तारो लार सिलक कुण रगो केलागो। जना विचार किदे। काई किदे? राम लक्ष्मण विचार किदे। ये ठिकाणे पर या खास मारो मारुती राया जर रेतो, हा, तो अनेक काम करन वता दे केलागो, कंटेम आवगीच केलागो, अब शेवटे टोक छ। हाई ध्यान करन देख अब, जे वेळेन राजा रावण सुद्धा केलागो तो, अरे केलागो कुटो रुटो भाई, पण वेळा वक्तेरो साई, 16 40 18 पद्म वानर 72 कोटी हसवाल, आवडा गर्दो जर सांभळता मारो भाई खास मन साथ देतो केलागो, बिभीषण ओढीक न जातो तो। तो हाई शेवटे केलागो तारो कोण छ करताणी मारुती राया राम लक्ष्मण पुछरो, राम लक्ष्मणेन दोई भाई। लक्ष्मण केला। काई केला? मारो मारुती राया जर ये जागे पर रेतो, तो खासच केलागो हमने बचान ले जातो, बचान ले जातो। और सर भाई भजन सांभळन। गोकुळ उत्तम जाधव रेवाळो, भिलू नाईक तांडा, ओनु समिती 51 रुपया पारितोषिक आवच, धन्यवाद। उज आदि माया शक्ति, आंग पाछल रेताणी समाळेवाळ छ। मारुती राया रूप लेलदो देवीरो। अन देवी रूपेर माई बोले लागो दोईन कन लेताणी। काई करा? अब खायर छ केलागो, अब तारो कुण छ ये जागे, ये जागे पे कुण छ? जना राम लक्ष्मण केलाग। हवा। भगवान के सेने मा लेताणी आठवण करे बरोबर। पुछडी वाळो आवगो तो पुछडी वाळो आवगो। मारो मारुती सुतो छ घेरी नींदे मा। ए हीरा। मारो मारुती आयो छ घेरी नींदे मा। दोई भाईरो। हा। नाम लेते बरोबर मारुती राया फिसका फासकी करी। फटको अवतार बदला लीधो। शिवराट काढ। काई वाटे लागो दोई भाईना आनंदी आनंद। आनंदी आनंद। हे लागो। किदो। दोई भाईन मालम हेगो, मालम। गो। दोई भाईन खांदे पावट मेला। हीरा। दोई भुजा पा दोईन वट मेला। अरे। खुशी मा रेगो। एगो आनंद जीवाड़ो खुशी मा रेगो। ओ टाइम है ना। काय झालं बाप? अब देवी मुंडा काटेवाळ छ। अब देवी मुंडा केलागो, देवी हमने गेलेवाळ छ। देवी रूपेर माई केलागो, तमारा कुण कुण छ, काई काई छ, जको बोलो केलागो बाबा। हनु केते बरोबर मारुती राया परगट हेगो। रामेन उजवे खांदेप लेतो, लक्ष्मण डावे खांदेप लेताणी उचन निकळे बरोबर रेताणी केलागो, थांबो केलागो। हा। ऐरावण आणि मैरावण ये दोई जाताणी देखे बरोबर। ये लंका बाळेवाळो दकाय बरोबर। युदेन सुरू वेगे, युदेन सुरू युद करतू करतू वेळेन हातेम काई कोनी रे। जतेर वतो वो रेई राई वातेर भगवान सूक्ष्म रूपे मार जाताणी मारुतीराय बाण भातोडी जत वेती राम आणि लक्ष्मण वो ठिकाणे पर जान लायो, वो ठिकाणे पर जान लायो। काई वदारामेन लागो। मारुती राया। काई लढाई करेन लागो। ऐरावल चले गो महाराणा। चाले रे। मैरावना मरेनी ओदुना। काई वाद करेन लागो। अरे! आहा! मारुतीराय के लागो। काई के लागो बाप? युदेरो घनघोर जोर चालरो छ। हा। छोडरे छ, वो ठिकाणे पर मर जारे छ, वजी जीवते हे जारे छ। हा। मर जारे छ, वजी जीवते हे जारे छ। ये लोईर बुंदे कनेती एक एक मैरा। रावण तयार हे रे। एक तो हेते छे, पण ये लोई कने तुझे 1000 तयार हे रे, 1000। हे रे। और सारू के लागो? राम लक्ष्मण मारुतीराया। हा। विचार करे लाग मनेर माई। अब के लागो, ऐरावण चले गो। मैरावण मररो कोनी के लागो आपणे ना। येर सारू काई करणू लागे, काई करणू जा। हावा। मारुतीराय रेताणी के लागो, ई जारोच कत्ती, ये लावरेच कत्ती, आणि यान बचावरोच कुण, येरो शोध लगाडा, शोध लगाडा। अमृत कुंडे माईती मोठे मोठे भुंगा लाताणी ऊपर अमृत नाके बरोबर ऐरावण 1000 जलम रे, 1000 जलम गे। लागी तो ना। मना मार माता पुण्य लागी तो ना। हनु बोला रा हनु माने ना। भुंगा बोला रो हनु माने ना। बोला। मारा मारा रे पुण्य लागी तो ना। आहा। विचार कर लो, विचार करतू करतू चंद्रसेना नामेर छोरी। बाई रेताणी, वो कोई मैरावनेर बाई र। हा। के लागो येर कोई मन माहिती, हनु तोन जर सळारे भेणो, तो खास ऊ मारो मालक छ। पण एक वचनी, एक बाणी, एक पत्नी छ केलागो, राम प्रभुन केलागो। मारकन वचन दे, एक वेळेस मार घरन मेल दे केलागो। तोन बरोबर तोन माहिती दूच केलागो। भुयारेम केलागो, अमृत ले जारेच केलागो। भुंगा लोक ऊपर ले नाकरेच, करताणी वो जलमरेच, वंदुन मरण छेनी केलागो। हा। तू एके कडीती जर भुंगा जर मारतो हेणो, तो वो पूर्ण केदाच केलागो, शरणागती आव जाव, शरणागती बोल महाराज की जय। सगळे भुंगा फिंगा शेवट गाव।